ते एह् कु'न ऐ मीका? जां होर दूए कु'न न जेह्ड़े एह् लोक न? एह् सारे लोक इ'नें बलाइयै साढ़ा पैसा बर्बाद कीता। मीका, टीका, पता निं कुत्थूं कुत्थूं दा लोक लेई आंदे न। उ'नें केह् लग्गा साढ़े कन्नै ते असें केह् लग्गा उं'दे कन्नै? कु'न न एह्? एह् कु'न लोक न? एह् साढ़े खलाफ इक साजिश ऐ, जबरदस्त साजिश ऐ। और उ'नें एह् साजिश गी, इसदा मुकाबला करना पौग। सारे, हर इक डोगरे गी करना पौग। रपेऽ जेह्ड़े न, करोड़ां रपेऽ जेह्ड़े खर्चोए न, एह् कि'यां खर्चोए, की खर्चोए? और साढ़े कलाकार उत्थें कुत्थें हे? साढ़ी भर्ती दी खुशबू कुत्थें ही? साढ़ी भाशा उत्थें उसलै कुत्थें ही? भाशा दी नरादरी होई ऐ, साढ़ी भाशा डोगरें दा नरादर होएआ ऐ। डोगरा कल्चर, डोगरी संस्कृति, डोगरी भाशा गी कोई प्रमोशन नेईं मिली। प्रमोशन होई साढ़ी इलाके दी, केह् प्रमोशन होई साढ़ी भाशा दी, केह् प्रमोशन होई साढ़ी कलाकारें दी, केह् प्रमोशन होई साढ़ी संस्कृति दी? टूरिज्म डिपार्टमेंट ऐ जां म्युनिसिपैलिटी ऐ जां होर कोई डिपार्टमेंट जिन्ने बी हैन, उं'दा फर्ज बनदा ऐ, पैह्ला फर्ज बनदा ऐ कि सारें कोला पैह्लें ओह् कोई बी प्रोग्राम करदे न ते उ'नेंगी डोगरी आस्तै प्रोग्राम करना। प्रदेश ऐ, एह् डुग्गर प्रदेश ऐ, एह् डुग्गर धरती ऐ, एह् डोगरे, उं'दी जिम्मेवारी बनदी ऐ कि डोगरी गी प्रमोट करने आस्तै प्रोग्राम। लक्खां रपेऽ खर्चियै ते बाह्र दे लोकें गी इत्थें सद्दन, लोकल जेह्ड़े लोक न, साढ़े कोल इन्ना रिच कल्चर ऐ, उसी प्रमोट करो। ओह् जनानियां जेह्ड़ियां अपने आप गी सोचदियां न कि में डोगरी बोलग ते पता निं मिगी लोकें आखना, एह् पता निं इसी अनपढ़ ऐ, ग्राईं ऐ, पता निं केह् ऐ। जेकर अपनी मां अनपढ़ होऐ ते उसी चुक्कियै ते अपने तवी निं छोड़ी औंदी। धरती ते एह् भाशा साढ़ी मां ऐ, ते जेकर ओह् इस मां कन्नै बेरवा करदे न ते इं'दे कोला, उं'दे कोला बड्डा नालायक, उं'दे कोला बड्डा बदजात, उं'दे कोला बड्डा गद्दार इस भाशा दा कोई निं ऐ। जेह्ड़े ओह् लोक न, में उ'नेंगी एह्कड़ी गल्ल आखना, ऑफिशियल लैंग्वेज डोगरी ऐ ते उं'दा फर्ज बनदा ऐ कि जिन्नी बी होर्डिंग्स न, जिन्ने बी कोई होर उं'दे इवन लैटर जेह्ड़े इशू करदे न, ओह् डोगरी च होने चाहिदे। उ'नेंगी इत्थै रौह्ने दा कोई हक्क निं ऐ। जेह्ड़े अपने इत्थै रौंह्दे होई बी अपने आप गी डोगरा नेईं आखदे। अज्ज जेकर तुस भारत दा नक्शा दिक्खा करदे ओ, दूरा दूरा तक्कर, चीन तक्कर फैले दा ऐ, ते ओह् डोगरें दी देन ऐ। मान करने आं, सम्मान करने आं अपने मुल्ख दा। इसदा मतलब एह् नेईं कि अस जल्ले आं, असेंगी औंदा किश। पूरी डोगरी दी गल्ल होनी चाहिदी, डोगरी कल्चर दी गल्ल होनी चाहिदी, डोगरी भाशा दी गल्ल होनी चाहिदी। माता वैष्णो देवी दी भाशा जेह्ड़ी ऐ, ओह् डोगरी ऐ। ओह् होर कोई निं ऐ। ओह्दियां भेटां, ओह्दे भजन, ओह्दी सारी गल्ल जेह्ड़ी ऐ, ओह् डोगरी च होनी चाहिदी। यात्रा फैस्टिवल बी पूरा चाल्ली पूरा डोगरा फैस्टिवल होना चाहिदा, डोगरी दा फैस्टिवल होना चाहिदा। अपनी नरादरी करियै ते दूए दी इज्जत असेंगी गवारा निं ऐ। इत्थें कोई बी दूई भाशा दा गीत, अपना डीजे नेईं बज्जग, सिर्फ डोगरी च बज्जग, सिर्फ डोगरी च होऐ, सिर्फ डोगरी च होऐ। जिन्ने जगराता करोआना ऐ जां होर कोई भजन संध्या करोआनी ऐ ते ओह् लोकल आर्टिस्ट बलाए जान ते सिर्फ उ'नेंगी बलाया जा जेह्ड़े डोगरी गांदे न। जेह्ड़े उत्थै डोगरी नेईं गान, उ'नेंगी उत्थुआं गै अपने बूंगड़ी दा फड़ियै बाह्र कड्ढी देना चाहिदा, "भी जाओ, तुसें निं ऐ, थुआढ़ी लोड़ निं ऐ असें।" संगीत इन्ना मिट्ठा ऐ कि इन्ना मिट्ठा संगीत ऐ कि तुसेंगी जेकर बाई the way tension ऐ ना कोई, कुसै चाल्ली दी, कोई बडले दा तुस इ'यां तंबोए दे ओ, कुसै ने तुसेंगी परेशान कीता ते अपनी बजह कन्नै तुस डोगरी दे दो गीत सुनो, तुसेंगी सारा रिलैक्स होई जागे। जेकर ओह्दी बजाए तुस दूई भाशा दे इ'यां ठल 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 सुनगे ओ ते होर बमार होगे ओ। में एह् दावे कन्नै आखना, जम्मू प्रोविंस च खास करियै डोगरी दे इलावा असें होर कोई किश निं चलना। एह् साढ़ी पंछान ऐ, साढ़ी शनाखत ऐ। और अस अपनी शनाखत उप्पर कुसै चाल्ली दा बी कोई हमला बर्दाश्त निं करगे। मेरे लोक न सुच्चे मोती, पर खिंडी दी लड़ी लड़ी। कु'न कोई कसबी जम्मै जेह्ड़ा करी देऐ सब इक लड़ी। हूना तक एह् भोले पंछी फाहियें बिच गै रेह् फसदे। इं'दी साध इ'नेंगी डंगी चूग बनियै घड़ी घड़ी। इं'दी साध इ'नेंगी डंगी चूग बनियै घड़ी घड़ी। अपने आप गी पंछानो, अपने गौरव गी पंछानो, अपने इतिहास गी पंछानो, अपनी भाशा पर गर्व करो, अपनी संस्कृति पर गर्व करो, तां जे दुनिया च जेह्ड़ा साढ़ा नांऽ ऐ, ओह् बाकायदगी कन्नै कायम र'वै और रोशन होऐ। जै मां डोगरी, अ'ऊं अक्षय सागर ते तुस दिक्खा दे ओ रफ्तार जम्मू। चंद पलें दी गुफ्तगू ते सच कन्नै करागे रूबरू। रफ्तार जम्मू दे राहें अज्ज साढ़े कन्नै गल्ल करने आस्तै मौजूद न मोहन सिंह सलाथिया होर, विख्यात लेखक न। मोहन सिंह जी, रफ्तार जम्मू च तुं'दा मता मता स्वागत ऐ। तुं'दा बहुत बहुत शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया। मोहन सिंह जी, अस दिक्खा दे आं कि दिन दिन साढ़ी जेह्ड़ी डोगरी भाशा ना पिच्छें ही होंदी जा दी, की कि डोगरी भाशा गी प्रमोट करने आह्ला कोई निं। इक दिक्खा दे कि कलाकार जेह्ड़े हैन जम्मू दे, ओह् किश कोशश करा दे न जेह्दे कन्नै थोह्ड़ी थोह्ड़ी एह् भाशा दिक्खने गी लब्भा दी। घरें च लोक डोगरी घट्ट बोला दे, समाज दे बिच घट्ट बोली जा दी, जां प्रशासन दी तरफों इसी अग्गें बधाने लेई कोई कोशश निं कीती जा दी, ओह्दे उप्पर तुस केह् आखदे ओ? गल्ल एह् ऐ कि सारें कोला पैह्लें ते में तुं'दा इस करियै बी शुक्रिया अदा करना कि तुसें डोगरी दी गल्ल डोगरी च गै कीती ऐ। और फिकर दस्सेआ कि घरें च नेईं बोल्ली जा करदी जां घट्ट बोल्ली जा करदी जां बाह्र घट्ट जां प्रशासन। दिक्खो, गल्ल एह् इ'यां होंदी ऐ कि कोई बी भाशा और कोई बी संस्कृति जेह्ड़ी ऐ, ओह् दो तरह कन्नै जिंदा रौंह्दी ऐ। इक ते उसी बोलने आह्ले लोक जेह्ड़े न, उस खित्ते दे लोक जेह्ड़े न, ओह् सारे अपने आप उप्पर फख्र करन। जि'यां एह् डुग्गर ऐ, एह् पूरा इलाका, हालांकि इस बेल्लै थोह्ड़ा जेहा सिमटे दा ऐ, जम्मू कश्मीर दा जम्मू प्रोविंस पूरा, फिर पंजाब दे दो डिस्ट्रिक्ट, गुरदासपुर ते होशियारपुर, हिमाचल, लोअर हिमाचल, ते इस बेल्लै किश इलाका जेह्ड़ा पाकिस्तान कोल ऐ, जिसी सियालकोट दा एरिया जां शकरगढ़ तसील आखदे न, एह् सारा ते सारा इक विशाल डुग्गर हा। कदें डोगरें दी टैराटरी जेह्ड़ी ऐ, सियालकोट तक्कर रेही ऐ। ओह्दे बाद जि'यां पॉलिटिकल बाउंड्रीज बदलदियां न, पर पॉलिटिकल बाउंड्रीज जिसलै बदलदियां न, हद्दां बदलदियां न, ते एह्दा मतलब एह् निं होंदा कि सांस्कृतिक हद्दां बी बदली गेइयां। सांस्कृतिक हद्दां उ'ऐ जेहियां रौंह्दियां न। मुश्कल एह् होएआ ऐ कि साढ़ा सुभाऽ सुआतम बड़ा ठंडा, बड़े प्यार कन्नै मिलने आह्ले, हर इक दा आदर करने आह्ले लोक। इस करियै होएआ एह् कि एह् आदर करने आह्लें गी, प्यार कन्नै बोलने आह्लें गी, मिट्ठा बोलने आह्लें गी लोकें एह् समझेआ कि एह् बेवकूफ लोक न। उ'नें जेह्ड़ा आया, असें उसी सिरै पर बठाई लेआ, भाएं ओह् कुत्थूं दा बी ऐ हा। असें आखेआ, "नेईं यार, साढ़ा परौह्ना ऐ, अस मेहमान नवाज लोक आं।" ओह् परौह्ना अपनी डिक्टेशन असेंगी देन लेई पेआ। उ'न्नै साढ़ी निं, बजाए इसदे कि अस जेह्ड़ा, अस बड़ी संस्कृति जेह्ड़ी साढ़ी ऐ, बड़ी मिली जुलियै रौह्ने आं, ओह् असेंगी थोपन लेई पेआ साढ़े पर। "ओह् नेईं, नेईं, इ'यां निं करदे, इ'यां बी करदे।" असें आखेआ, "यार, एह्दी मन्नी लैओ थोह्ड़ा, हून परौह्ना आए दा ऐ, ते एह्दी गल्ल बी मन्नी लैनी चाहिदी।" ओह् मन्ननी केह्, ओह् साढ़े पर इस चाल्ली ओवर पावर करदे गे कि असेंगी उ'नें साढ़े आह्ला भुलांदे गे। दूई गल्ल, एह् साढ़ा कसूर ऐ एह्दे च कि असें बड़े इ'यां हर इक गी अपनाने दी कोशश कीती। जेह्ड़े लोक इत्थें आए, तुस दिक्खा करदे ओ, माइग्रेशन दा सिलसिला जेह्ड़ा बड़ी पराना चलदा ऐ, चलदा आवा करदा ऐ। कदें डोगरे बी इत्थुआं उट्ठियै कुतै होर गे होङन, पर जेह्ड़े ओह् डोगरे बाह्र गे, जेह्ड़े बंगाल च गे, जेह्ड़े महाराष्ट्र च गे, जेह्ड़े गुजरात च गे, जेह्ड़े होर जगह गे, जां जेह्ड़े फॉरेन च गे, ओह् उत्थूं दे होई गे, उ'नें ओह्कड़ी भाशा अपनाई। अज्ज तुस बंगाल च चली जाओ, उत्थै रौह्ना होऐ ते तुसेंगी बंगाली बोलने पौग। नेईं बंगाली जेकर तुस बोलदे ते थुआढ़ा उत्थै रौह्ना मुश्कल होई जाग। तुस महाराष्ट्र च चली जाओ, हालांकि बड़ी बड्डी मंडी ऐ, बिजनेस ऐ उत्थै सारे पूरे हिंदुस्तान दा, पर उत्थै जेकर तुसेंगी मराठी नेईं औंदी ते तुस मता चिर टिकी निं सकदे, बोली निं सको ते जरूर समझने तुसेंगी पौग जरूर। इ'यां गै साढ़ा इत्थै डुग्गर ऐ, असें उं'दे पर थोपेआ निं, पर उ'नें बी किरत घानी कीती। असें जि'नेंगी गला कन्नै लाया, असें जिं'दे कन्नै रुट्टी बंडी, जिं'दे कन्नै जमीन बंडी, जिं'दे कन्नै रिश्तेदारियां कीतियां, उ'नें बी साढ़े कन्नै किरत घान बनियै टक्करे, खाद्धी इत्थूं दी ते गीत कुसै होर दे गा करदे। एह् केह्ड़ा असूल ऐ? और दूआ, सरकारां ऐसियां, सरकारां 47 कोला बाद जेह्ड़ियां बी आइयां, ओह् साढ़े फेवर च निं आइयां। पैह्लें कश्मीरियें कोल हुकूमत ही, ओह् असेंगी लताड़दे रेह्। उ'नें कश्मीर, तुसेंगी पता ऐ, कश्मीर च कश्मीरी सिर्फ उत्थें बोली जंदी ही जां उत्थें बोली जंदी ऐ जेह्ड़ा वैली दा एरिया, ओह् कोई 20-22 मील एरिया जेह्ड़ा ऐ, बाकी आस्सै पास्सै कुतै बी कश्मीरी निं बोली जंदी। आस्सै पास्सै उत्थें जेह्ड़े उड़ी सैक्टर जां दूए जेह्ड़े न, उत्थें होर इवन डोगरी स्पीकिंग उत्थें लोक हैन, पर उ'नें सारी इक साजिश दे कन्नै असेंगी बंडेआ, डोगरें गी बंडेआ। अस बंडोई गे, अस बंडोने पर आई गे। सरकारां बदलियां, हून इसलै यूटी ऐ। असें समझेआ कि हून ते, की के सरकारी भाशा बी, कोर्ट लैंग्वेज जेह्ड़ी ऐ, जिसी डोगरी मन्नी लैता गेआ, ऑफिशियल लैंग्वेज डोगरी। जिसलै ऑफिशियल लैंग्वेज जिसलै डोगरी ऐ जम्मू कश्मीर दी, ते केह् कारण ऐ कि एह् जेह्ड़े डिपार्टमेंट जिन्ने बी हैन, जेह्ड़े जि'यां टूरिज्म डिपार्टमेंट ऐ जां म्युनिसिपैलिटी ऐ जां होर कोई डिपार्टमेंट जिन्ने बी हैन, उं'दा फर्ज बनदा ऐ, पैह्ला फर्ज बनदा ऐ कि सारें कोला पैह्लें ओह् कोई बी प्रोग्राम करदे न ते उ'नेंगी डोगरी आस्तै प्रोग्राम करना चाहिदा। एह् डुग्गर देश ऐ, एह् डुग्गर प्रदेश ऐ, एह् डुग्गर धरती ऐ, एह् डोगरे, उं'दी जिम्मेवारी बनदी ऐ कि डोगरी गी प्रमोट करने आस्तै प्रोग्राम करन। बजाए इसदे ओह् केह् करदे न कि पता निं केह्ड़े केह्ड़े लोक ठेकेदार, पता निं जोड़ी लैंदे न कन्नै, इद्धरा कर, ओह् मीका, टीका, पता निं कुत्थूं कुत्थूं दा लोक लेई आंदे न। उ'नें केह् लग्गा साढ़े कन्नै ते असें केह् लग्गा उं'दे कन्नै? एह् लक्खां रपेऽ जेकर उ'नेंगी दिंदे न, पैहा कुत्थै ऐ? जम्मू कश्मीर च टूरिज्म डिपार्टमेंट दी गै गल्ल करचै ते टूरिज्म डिपार्टमेंट कोल पैहा कुत्थूं आया? कुत्थूं आया पैहा? ओह् कोई अपने घरा कुत्थूं ऐ, उं'दा है केह्, सोर्स केह् ऐ? साढ़ा पैसा ना। लोकें दा पैसा ऐ, लोकें दे टैक्स कन्नै सरकारां चलदियां न। अस टैक्स दिन्ने आं, आम आदमी टैक्स दिंदा ऐ, उं'दे कन्नै सरकारां चलदियां न ते एह् डिपार्टमैंट चलदे न। ग्रांटां जेकर आइयां, बाई the वे, उद्धरा औंदियां न, सैंटर चा बी औंदियां न, ते कैह्दे आस्तै आइयां? एह्दे आस्तै निं आइयां टूरिज्म डिपार्टमैंट कोल ग्रांटां कि ओह् लक्खां रपेऽ खर्चियै ते बाह्र दे लोकें गी इत्थें सद्दन। लोकल जेह्ड़े लोक न, साढ़े कोल इन्ना रिच कल्चर ऐ, उसी प्रमोट करो। की निं भाखां गाने आह्ले बलाए जंदे? की निं कारकां गाने आह्ले बलाए जंदे? की निं गीतड़ू गाने आह्ले बलाए जंदे? की निं कुड्ड आह्ले बलाए जंदे? की निं फुम्मनी आह्ले बलाए जंदे, जेह्ड़ियां डाइंग फार्म्स न इसलै? की निं उस चाल्ली दे जेह्ड़े फोक थिएटर ऐ, हरण ऐ, उसी बलाया जंदा? की निं भगतां आह्लें गी बलाया जंदा? की निं साढ़े इत्थै इन्ने कलाकार न, बेहतरीन कलाकार न, तुसें, इ'नेंगी पता निं ऐ कि इत्थुआं गै, इस्सै धरती दे बिच्चा अल्ला रक्खा खान गे न, जेह्ड़े इंटरनेशनल फेम दे ओह् न। उ'नेंगी बलांदे, उं'दे पुत्तरै गी बलांदे, जेह्ड़ा ओह् बी इंटरनेशनल फेम दा आदमी ऐ, जाकिर हुसैन, उ'नेंगी बलांदे। अस आखदे कि हां जी, जाकिर हुसैन गी बलाया, साढ़ा धरती दा पुत्तर ऐ, उसी बलाया, ओह्दे आस्तै करोड़ां रपेऽ बी दिंदे। अस पूरी चाल्ली ओह्दे कन्नै मुतफिक होंदे कि हां जी महाराज, इ'नें साढ़े इस धरती दे पुत्तर गी बलाया, ओह्दा मान सम्मान कीता ऐ। एह् कु'न ऐ मीका? जां होर दूए कु'न न जेह्ड़े एह् लोक न? एह् बलांदे उसी, अपने, उ'नेंगी बलांदे, पंडित शिव कुमार शर्मा होरें गी बलांदे, संतूर वादक, इंटरनेशनल फेम दे लोक न। अस आखदे, भाई, साढ़े इत्थूं दा आदमी ऐ, साढ़ी शान बधदी। उ'नेंगी बी लगदा कि साढ़े लोक जेह्ड़े न, असेंगी पुच्छा करदे न, साढ़ी कदर करदे न। ओह् डोगरे न, उ'नेंगी बलांदे, उ'नेंगी बलांदे वेद राही साह्ब गी। इत्थै प्रोग्राम च उ'नेंगी सम्मानत करदे। अस आखदे, भई हां जी, उ'नें लोकें, साढ़े उत्थै बेशुमार लोक ऐसे न जेह्ड़े इंटरनेशनल फेम दे न, उ'नें नांऽ कमाए दा, उ'नेंगी बलांदे। और ओह्दे इलावा साढ़े इत्थै किन्ने लोक न, में तुसेंगी किन्ने नांऽ गिनियै दस्सी सकना, जेह्ड़े इ'नें कोला जेह्ड़े एह् बेसुरे लोक इ'नें बलाइयै साढ़ा पैसा बर्बाद कीता ऐ। साढ़े कोल अच्छे कलाकार न, बेहतरीन कलाकार न, इंटरनेशनल लैवल उप्पर उ'नें अपना प्रदर्शन कीते दा, उ'नें की निं बलाया? एह् कु'न न एह्? एह् कु'न लोक न? एह् साढ़े खलाफ इक साजिश ऐ, जबरदस्त साजिश ऐ। और उ'नें एह् साजिश गी, इसदा मुकाबला करना पौग, सारे, हर इक डोगरे गी करना पौग। जेह्ड़े घरें च, ऐसी गल्ल बी निं ऐ, एह् बी इक लोकें बदोबदी दा इक बनाई लेदा कि अस थोह्ड़ा आपूं आखने आं ना कि नेईं यार, साढ़े घरें की निं, जे बोला दे गै निं होंदे ते में कि'यां बोलदा? सर, जि'यां तुस गल्ल करा दे ओ कि पिछलियां जिन्नियां बी सरकारां रेहियां ना, उ'नें सारें गै जम्मू कन्नै भेदभाव कीता। इ'यो भेदभाव इक हून पिच्छें तुसें दिक्खेआ, म्युनिसिपैलिटी आह्लें बी कीता। बड़े सोह्ने स्मार्ट सिटी दे चलदे बोर्ड लाए गे, उत्थै उप्पर लिखेआ, "खंड मिट्ठे लोक डोगरे", ओह् बी अंग्रेजी च। अच्छा, जेह्ड़े जम्मू डोगरी दे ठेकेदार बने, कोई सड़कें उप्पर निं आया, कुसै ने विरोध निं कीता। ओह् बी चलो गल्ल मुक्की। हून टूरिज्म आह्लें इक नमीं इक लैह्र शुरू करी ओड़ी दी कि जिसलै बी कोई प्रोग्राम होंदा, जम्मू दे कलाकारें गी दरकिनार करियै ते बाह्रें दे लोकें दे कलाकारें गी बलांदे। जि'यां पद्मा सचदेव होरें आखेआ हा कि भाई, अगर डोगरी भाशा घरै चा शुरू होग बोलना, जे मां अपने बच्चे गी बलाना शुरू होग, ते साढ़ी डोगरी भाशा बची सकदी ऐ। ते एल्लै डोगरी भाशा साढ़ी करलाई करलाई असेंगी आखा दी ऐ कि माड़े अस्तित्व गी बचाई लैओ, लेकिन कोई किश बोलने आह्ला नेईं ऐ। एह् हून एह् सिलसिला जेह्ड़ा चली पेदा, इसी अस कि'यां रोकी सकने सर? एह् बिल्कुल इस्सै गै चाल्ली रुकदा जिसलै इक ऑफिशियल भाशा। दूई गल्ल इक होर ऐ कि घरें दे बिच्च सिर्फ एह् चलन ऐ उ'नें लोकें च, उ'नें फैमिलियें दे बिच्च जेह्ड़े अपने आप गी बड़े माडर्न शो करने दी कोशश करदे न, और खास करियै जनानियें च एह्कड़ा चलन ऐ। ओह् जनानियां जेह्ड़ियां अपने आप गी सोचदियां न कि में डोगरी बोलङ ते पता निं मिगी लोकें आखना, एह् पता निं इसी अनपढ़ ऐ, ग्राईं ऐ, पता निं केह् ऐ। में उ'नें लोकें गी बी एह्कड़ी गल्ल आखना चाह्न्नां कि जेकर अपनी मां अनपढ़ होऐ ते उसी चुक्कियै ते अपने तवी निं छोड़ी औंदे हैन। ओह् मां मां गै होंदी ऐ, उ'न्नै असेंगी गोदा च खड़ाए दा होंदा ऐ, उ'न्नै असेंगी प्यार दित्ते दा होंदा ऐ, उ'न्नै अपना छाती दा दुद्ध पलाए दा होंदा असेंगी। ओह् मां जेह्ड़ी ऐ, मां दा कर्जा निं चुकाया जाई सकदा, कदें निं चुकाया जाई सकदा। एह् धरती ते एह् भाशा साढ़ी मां ऐ, ते जेकर ओह् इस मां कन्नै बेरवा करदे न ते उं'दे कोला बड्डा नालायक, उं'दे कोला बड्डा बदजात, उं'दे कोला बड्डा गद्दार इस भाशा दा कोई निं ऐ, जेह्ड़े ओह् लोक न। में उ'नेंगी एह्कड़ी गल्ल आखना चाह्न्नां। जि'यां तुस रोश प्रगट करा दे ओ, इ'यां हर कुसै बिच आना चाहिदा। पर इक चीज सोचने आह्ली ऐ, चलो अस लोक बेहियै गल्ल करा दे आं, डोगरी च करा दे आं, जेह्ड़ी आने आह्ली पीढ़ी ऐ साढ़ी, ओह् अपने आप गी डोगरा कि'यां खुआग? ओह् डोगरा इ'यां गै खुआग, भाशा अपनी बोलग, ओह् बाकायदगी कन्नै बोलग, ऐसी कोई गल्ल निं ऐ। दूई इक जेह्ड़ी नमीं एजुकेशन जेह्ड़ी पालिसी आई ऐ, में इं'दा बड़ा शुक्रगुजार आं इस सरकार दा, इस स्हाबा कन्नै कि उ'नें इक जेह्ड़ी एजुकेशन पालिसी बनाई ऐ, ओह् बड़ी कमाल बनाई ऐ, जेह्दी बड़ी सख्त जरूरत ही कि प्राइमरी तक्कर दी एजुकेशन जेह्ड़ी ऐ, ओह् मातृभाशा च होग। जिसलै प्राइमरी लैवल तक्कर दी एजुकेशन मातृभाशा च होग, पंजमीं तक्कर बच्चा अपनी मातृभाशा च पढ़ग, जित्थें जित्थें बी होऐ, अपनी अपनी जगह, ते ओह् ओह्दा मुंढ जेह्ड़ा ऐ, ओह्दी बुनियाद जेह्ड़ी ऐ, ओह्दी नींह् जेह्ड़ी ऐ, ओह् मजबूत होग। में इस स्हाबा कन्नै, अजें ओह् लागू निं होई ऐ, एह् हून इस साल कोला शायद लागू होई जा। ओह् लागू होग, ओह् बड़ी अच्छी पालिसी ऐ, सारें कोला अच्छी पालिसी, जेह्ड़ी बड़ी पैह्लें अस डिमांड करा करदे हे कि इ'यां ऐसा होना चाहिदा। बड़ियें रियासतें च ऐसा ऐ, पर पूरे हिंदुस्तान च नेईं हा। हून एह् नमीं एजुकेशन पालिसी जेह्ड़ी ऐ, प्राइमरी कोला होग। और इत्थै दूई चाल्ली दी इस यूटी ने जिसलै इसी ऑफिशियल लैंग्वेज बनाई लेआ, ऑफिशियल लैंग्वेज बनाने कन्नै छड़ा कागजें च रक्खने दे कन्नै ते गल्ल ना बनदी। हून म्युनिसिपैलिटी कु'दी ऐ? इत्थूं दी सरकार दी। जेकर एह् टूरिज्म डिपार्टमेंट कुत्थै ऐ? इत्थूं दी सरकार दा। जिसलै ऑफिशियल लैंग्वेज डोगरी ऐ ते उं'दा फर्ज बनदा ऐ कि जिन्नी बी होर्डिंग्स न, जिन्ने बी कोई होर उं'दे इवन लैटर जेह्ड़े इशू करदे न, ओह् डोगरी च होने चाहिदे। पैह्ली गल्ल, जेह्ड़े जम्मू च जेह्ड़े, हां, कश्मीर च कश्मीरी च करन, इत्थै डोगरी च करन, इत्थै एह् ऐसा ओह् नेईं करियै कुतै ना कुतै बेईमानी करा करदे न, साढ़े कन्नै साजिशन डोगरी गी जेह्ड़ा ओह् लताड़ने दी कोशश करा करदे न। एह् बर्दाश्त निं होना ऐ, एह् बिल्कुल बर्दाश्त निं होना। और नमें लोक जेह्ड़े न, इस गल्ल गी समझा करदे न। अज्ज तुस सोशल मीडिया पर दिक्खा करदे ओ, पैह्लें इन्ना नेहा ऐ, किन्ने नमें लोक जेह्ड़े न, अपने गर्व कन्नै आखा करदे न कि अस महाराज डोगरे आं। ओह् गीत गा करदे न डोगरी दे, मतलब साढ़ी जिंद जान डोगरी, इस चाल्ली दियां जेह्ड़ा डोगरी गी लेइयै इन्नी अवेयरनैस शायद पैह्लें कदें होई होग। और यंगस्टर च ऐ, नमीं जनरेशन च ऐ, एह् सारें कोला मबारक आह्ली गल्ल ऐ। सर, पिच्छे जे असें दिक्खेआ कि मुबारक मंडी बिच इक इ'नें प्रोग्राम कीता, ओह् जेह्ड़ा मुबारक मंडी थड़ा ऐ, ते आखेआ गेआ कि हर हफ्ते इत्थै इस थड़े उप्पर प्रोग्राम होन गे। दो त्रै प्रोग्राम होए, लेकिन ओह्दे बाद ओह् प्रोग्राम बंद होई गे। कि ओह् साजिश दे तैह्त होए जां इं'दी कोई नालायकी ऐ? दिक्खो, एह् दोऐ गल्लां न कट्ठियां कट्ठियां, नालायकी बी ऐ ते साजिश बी ऐ। पैह्ली गल्ल ते एह् ऐ कि किश इक फैमिलियां जदूं रणबीर सिंह दे, जदूं महाराजा रणबीर सिंह जां गुलाब सिंह दे टाइम इत्थें चार पंज छे फैमिलियां आइयां। होंदा गै हा, साढ़े लोक बाह्र जंदे हे, उद्धरा बी औंदे हे, कोई पढ़े लिखे दे लोकें गी बलाया जंदा हा कोर्ट दा कम्म करने आस्तै, सरकारें दा कम्म करने आस्तै। ओह् पंजाब दा बलाए। 100 साल रौह्ने दे बाद बी जेकर ओह् अपने आप गी डोगरा नेईं आखदे, ते में समझना उ'नेंगी इत्थूं चली जाना चाहिदा। उ'नेंगी इत्थै रौह्ने दा कोई हक्क नेईं ऐ, जेह्ड़े अपने इत्थै रौंह्दे होई बी अपने आप गी डोगरा नेईं आखदे। इस करियै कि इस धरती दी देनदारी ऐ उं'दी, इस धरती दा उ'नें अन्न खाद्धा ऐ, इस धरती दी उ'नें मिट्टी दी खुशबू लेई ऐ, इत्थै हवा, दूआ त्रीया साढ़े कन्नै सांझ ऐ, ते जे उसदे बाद बी ओह् अपने आप गी डोगरा नेईं आखदे, ते उ'नेंगी इस धरती पर रौह्ने दा कोई हक्क नेईं ऐ। एह्कड़ी गल्ल असेंगी आखने पौग, बाकायदगी कन्नै आखने पौग। और इस धरती पर जेह्ड़े लोक रौंह्दे न, उं'दा बड़ा बलिदान ऐ, बड़ा योगदान ऐ। अज्ज जेकर तुस भारत दा नक्शा दिक्खा करदे ओ, दूरा दूरा तक्कर, चीन तक्कर फैले दा ऐ, ते ओह् डोगरें दी देन ऐ, ओह् कुसै होर दी देन निं ऐ। साढ़े बजुर्गें दी देन ऐ। अस उ'नें बजुर्गें दी संतान आं। अस मान करने आं, सम्मान करने आं अपने मुल्ख दा। इसदा मतलब एह् नेईं कि अस जल्ले आं, असेंगी औंदा किश निं ऐ। साढ़े लोक जेह्ड़े न इस मामले च। और दूई गल्ल, एह् जेह्ड़ा प्रोग्राम, जि'यां तुसें गल्ल कीती मंडी च, में आखना मंडी च गै की, इक मंडी च नेईं, बागे बाहू जिन्ने बी इत्थै स्पाट न जां बाह्र मानसर, उत्थै रैगुलर प्रोग्राम इस चाल्ली दे होने चाहिदे और डोगरी च होने चाहिदे। पूरी डोगरी दी गल्ल होनी चाहिदी, डोगरी कल्चर दी गल्ल होनी चाहिदी, डोगरी भाशा दी गल्ल होनी चाहिदी। और हर जगह जित्थै बी, जिन्ने बी पिकनिक स्पाट न, पत्नीटाप ऐ, सन्नासर ऐ, जां होर जेह्ड़े नमें स्पाट आवा दे न, उत्थै रैगुलर प्रोग्राम होने चाहिदे और साढ़े लोकल आर्टिस्ट होने चाहिदे, साढ़ी भाशा च प्रोग्राम होने चाहिदे। बाकी दा कोई बी एह् जेकर ऐसा करदे न कोई दूई चाल्ली, हां, कोई इंटरनेशनल लैवल दा कोई ऐसा कोई प्रोग्राम होंदा ऐ जेह्दे च बड़ा जरूरी ऐ कि आओ जी, अस उ'नें बी इक दो चार लोकें गी बलाई लैन्ने आं इंटरनेशनल लैवल दा, ते अस उ'नेंगी इत्थै उं'दा स्वागत करगे। पर एह् नेईं ऐ कि पैसा साढ़ा ऐ ते साढ़े सिरा पर आइयै कन्नै पैसा बी लेन ते साढ़े सिरा पर आइयै नच्ची जान ते असेंगी लताड़न। इत्थूं तक्कर जे में ते एह् आखना कि ऐकती खैर हून कोरोना दी बजह कन्नै ओह् फैस्टिवल होए निं हैन उस चाल्ली दे, जि'यां नवरात्रा फैस्टिवल जेह्ड़ा होंदा ऐ, नवरात्रा फैस्टिवल बी पूरा चाल्ली पूरा डोगरा फैस्टिवल होना चाहिदा, डोगरी दा फैस्टिवल होना चाहिदा ओह्। माता वैष्णो देवी दी भाशा जेह्ड़ी ऐ ओह् डोगरी ऐ, ओह् होर कोई निं ऐ। ओह्दियां भेटां, ओह्दे भजन, ओह्दी सारी गल्ल जेह्ड़ी ऐ ओह् डोगरी च होनी चाहिदी ऐ। असें सुनदे आए दे आं, साढ़े अपने दादियां, नानियां, चाचियां, ताइयां बड़े फर्स्ट क्लास बिशन पते भजन गांदियां डोगरी दे बिच, कमाल ऐ। एह् थोह्ड़े गल्ल ऐ कि तुस इ'यां अपनी नरादरी करियै ते दूए दी इज्जत असेंगी गवारा निं ऐ हून। सर, जि'यां अस इतिहास दे अगर पन्ने फरोलचै ते जदूं जदूं बी इतिहास बदलोआ ना, ओह्दे बिच कलाकारें दा बड़ा बड्डा योगदान हा। साढ़े जम्मू दे कलाकार, तुसें बी पता, के एल सैह्गल, काफी सारे ऐसे नांऽ न, गिनने पर आचै ते समें निं मिलना। हून जेह्ड़ी नमीं पीढ़ी आई ऐ, ओह् बी इस साइड उं'दा रुझान आई गेआ। अस दिक्खा दे आं, नमें नमें गीत एल्लै डोगरी च निकला दे न। बड़ा जैदा, मतलब, डोगरी कलाकार बनने दी कोशश करा दे। केह् किश करना चाहिदा आम पब्लिक गी, जेह्दे कन्नै साढ़ी डोगरी भाशा चलनी चाहिदी? सारें कोला पैह्लें ते एह् होना चाहिदा कि जिन्ने बी ब्याह् कारज होंदे न, शादियां होंदियां न, जां कोई अपने किन्ने बी निक्के मुट्टे फंक्शन होंदे न, असें सारें गी एह् कसम खाइयै अपने इश्ट दी, अपने कोई निक्के जेह्ड़े बी प्यारे, जि'नेंगी बी अस बड़ा प्यार करने आं, उ'नेंगी सगंध देइयै एह् आखना चाहिदा कि इत्थें कोई बी दूई भाशा दा गीत, अपना डीजे नेईं बज्जग, सिर्फ डोगरी च बज्जग, सिर्फ डोगरी च होऐ, सिर्फ डोगरी च होऐ, जिन्ने बी ओकेजन न। और जेकर डीजे दी बजाए तुसें कोई लाइव प्रोग्राम बी करोआना ऐ, कोई भेंट, जिसी आखदे न जगराता करोआना ऐ, जां होर कोई भजन संध्या करोआनी ऐ, ते ओह् लोकल आर्टिस्ट बलाए जान ते सिर्फ उ'नेंगी बलाया जा जेह्ड़े डोगरी गांदे न। जेह्ड़े उत्थै डोगरी नेईं गान, उ'नेंगी उत्थुआं गै अपने भुंगड़ी दा फड़ियै बाह्र कड्ढी देना चाहिदा, भई जाओ, तुसें निं ऐ, थुआढ़ी लोड़ निं ऐ असेंगी। और में दावे कन्नै एह्कड़ी गल्ल आखना, उ'नेंगी बड़ा आनंद औग, उ'नेंगी बड़ा सकून मिलग। साढ़ा संगीत इन्ना मिट्ठा ऐ कि इन्ना मिट्ठा संगीत ऐ कि तुसेंगी जेकर, बाई the way, tension ऐ ना कोई, कुसै चाल्ली दी, कोई बडले दा तुस इ'यां तंबोए दे ओ, कुसै ने तुसेंगी परेशान कीता, ते अपनी बजह कन्नै तुस डोगरी दे दो गीत सुनो, तुसेंगी सारा रिलैक्स होई जागे तुस। और जेकर ओह्दी बजाए तुस दूई भाशा दे इ'यां ठल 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 सुनगे ओ ते होर बमार होगे ओ। में एह् दावे कन्नै आखना। साथी, तुस बी इक विख्यात लेखक ओ, रफ्तार जम्मू दे माध्यम कन्नै कोई दो लाइनां अपनी लिखी दियां दस्सी ओड़ो। मेरे लोक न सुच्चे मोती, एह् अपने लोक सारे जेह्ड़े लोक न, मेरे लोक न सुच्चे मोती, पर खिंडी दी लड़ी लड़ी। कु'न कोई कसबी जम्मै जेह्ड़ा करी देऐ सब इक लड़ी। हूना तक एह् भोले पंछी फाहियें बिच गै रेह् फसदे। इं'दी साध इ'नेंगी डंगी चूक बनी ऐ घड़ी घड़ी। इं'दी साध इ'नेंगी डंगी चूक बनी ऐ घड़ी घड़ी। ते में इ'यै आखना चाह्न्नां इ'नेंगी, उस चूक दे झांसे च आइयै अपने आप गी फाहियें च नेईं फसाओ, अपने आप गी पंछानो, अपने गौरव गी पंछानो, अपने इतिहास गी पंछानो, अपनी भाशा पर गर्व करो, अपनी संस्कृति पर गर्व करो, तां जे दुनिया च जेह्ड़ा साढ़ा नांऽ ऐ, ओह् बाकायदगी कन्नै कायम र'वै और रोशन होऐ। सलाथिया जी, लोक ते कोशश करन गै अपने कोला, जि'यां तुस आखा दे ओ, अगर करन गे ते साढ़ी डोगरी भाशा बची जाग ते अस डोगरा खुआने जोगा रौह्गे। लेकिन फिर बी असें अपनी गल्ल मनवाने आस्तै सरकार अग्गें कोई ना कोई गल्ल रक्खनी पौंदी। रफ्तार जम्मू दे माध्यम कन्नै तुस मनोज सिन्हा जेह्ड़े एलजी न, उ'नेंगी केह् हिदायत देना चांह्दे ओ? में हदायत केह् देनी ऐ, ओह् ते इत्थूं दे लेफ्टिनेंट गवर्नर न, उपराज्यपाल न। मतलब एह् ऐ कि इस बेल्लै कोई पॉपुलर गवर्नमेंट निं ऐ, उ'ऐ न जेह्ड़ा किश करी सकदे न सारा किश। इस करियै में उ'नेंगी इक दरख्वास्त करना चाह्न्नां, रिक्वेस्ट करना चाह्न्नां। में उ'नेंगी एह् रिक्वेस्ट करना चाह्न्नां कि ओह् इत्थें उं'दी लीडरशिप च, उं'दी क्यादत दे बिच जेकर इत्थें किश बी खराबी होंदी ऐ ते ओह् जिम्मा उं'दा ऐ। ओह् अपने जुम्मै एह्कड़ा इल्जाम नेईं लैन कि ओह् जिन्ना चिर इत्थें रेह्न, साढ़ी भाशा दी नरादरी होई ऐ, साढ़ी भाशा डोगरें दा नरादर होएआ ऐ, डोगरा कल्चर, डोगरी संस्कृति, डोगरी भाशा गी कोई प्रमोशन नेईं मिली। इस करियै में उ'नेंगी दरख्वास्त करना चाह्न्नां कि अपने इ'नें जिन्ने टूरिज्म डिपार्टमेंट ऐ जां दूए डिपार्टमेंट न जां त्रिये डिपार्टमेंट न, इ'नेंगी इक सख्त हदायत देन कि इत्थूं दा पैसा इत्थूं दी कल्चर, इत्थूं दी संस्कृति, इत्थूं दी भाशा ते इत्थूं दे लोकल कलाकार जेह्ड़े न, उं'दी प्रमोशन आस्तै खर्च होना चाहिदा। जेकर ऐसा नेईं होंदा ते अस समझगे कि उपराज्यपाल साह्ब जेह्ड़े छड़े इ'यां सीटा पर गै बैठे दे न, उं'दी चला दी निं ऐ। ते में चाह्न्नां कि ओह् ऐसा इत्थें बिल्कुल चाबी दा खडौना बनियै नेईं बौह्न, ओह् बाकायदगी कन्नै इसदा संज्ञान लैन कि जिन्ना एह् लक्खां रपेऽ जेह्ड़े न, करोड़ां रपेऽ जेह्ड़े खर्चोए न, एह् कि'यां खर्चोए, की खर्चोए, और साढ़े कलाकार उत्थें कुत्थें हे, साढ़ी धरती दी खुशबू कुत्थें ही, साढ़ी भाशा उत्थें उसलै कुत्थें ही, केह् प्रमोशन होई साढ़ी इलाके दी, केह् प्रमोशन होई साढ़ी भाशा दी, केह् प्रमोशन होई साढ़ी कलाकारें दी, केह् प्रमोशन होई साढ़ी संस्कृति दी। इस करियै मेरी उं'दे अग्गें हत्थ बन्नियै गुजारिश ऐ कि एह् जेह्ड़े लोक साजिशां करा करदे न, इं'दे पर नकेल कस्सन, और खास करियै टूरिज्म डिपार्टमेंट गी, और दूए बी जेह्ड़े इं'दे अलाइड डिपार्टमेंट जिन्ने बी हैन, भाएं म्युनिसिपैलिटी ऐ, भाएं दूए लोक न, इत्थें एह् जम्मू प्रोविंस च खास करियै डोगरी दे इलावा असें होर कोई किश निं चलना। एह् साढ़ी पंछान ऐ, साढ़ी शनाखत ऐ, और अस अपनी शनाखत उप्पर कुसै चाल्ली दा बी कोई हमला बर्दाश्त निं करगे। रफ्तार जम्मू कन्नै गल्ल करने आस्तै सर थुआढ़ा बहुत बहुत धन्यवाद। तुं'दा बहुत बहुत शुक्रिया, तुं'दा बहुत बहुत शुक्रिया। जम्मू दे विख्यात लेखक सलाथिया जी ने अपनी गल्ल रक्खी, सरकार अग्गें बी गल्ल रक्खी, लोकें अग्गें बी गल्ल रक्खी। अस डोगरे आं, असें डोगरे गै रौह्ना, ना असें पंजाबी बनना, ना असें महाराष्ट्र दा बनना, असें डोगरे गै रौह्ना। इसलेई असें आपूं गै कोशश करनी पौनी डोगरी भाशा गी बचाने लेई। ते घरूं गै डोगरी भाशा बोलनी शुरू करो। घरै च कोई बी फंक्शन करदे ओ, ओह्दे बिच जेह्ड़े साढ़े डोगरी गीत बगैरा ओह् चलाओ। कोई जागरण बगैरा जां कीर्तन कराने, जि'यां इ'नें आखेआ, लोकल कलाकारें गी प्रमोट करो। ते अग्गें बी दिखदे र'वो रफ्तार जम्मू। जै जम्मू, जै भारत।